हींअर मां जीअं सिंध क़ौमी महाज़ ज़िले कंबर शहदादकोट जे सदर मोहतरम हुबदार मीरजत साहब खे चवंदुमि त उहे स्टेज ते अचनि। मोहतरम हुबदार मीरजत साहब। मरणो हर कंहिं माण्हू खे, मरणो हर कंहिं माण्हू खे, पर ईअं न मरंदासीं असां को ॿारहं ॿारहं वेंदासीं, का आग लॻाए वेंदासीं। मुंहिंजी पार्टी आहे सीनियर वाइस चेयरमैन बहादुर अॻवान मोहतरम सिराई कुर्बान ख्वाड़ साहब, वाइस चेयरमैन लाला असलम पठान, हफ़ीज़ आज़ाद हकड़ो, रूपलो चोलाणी, सिकंदर सुमरो ऐं ॿिया स्टेज ते वेठल मुंहिंजा अॻवानो ऐं हिन पिंडाल में आयल मुंहिंजा हमसफ़र साथियो, सहाफ़ी भाइरो ऐं एजेंसियुनि जा दलालो जीअं सिंधु देश जी असांजी जीएमसी। दोस्तो, अॼु हक़ीक़त इहा आहे त उन बहादुर अॻवान उन शख़्सियत जी वरसी आहे जंहिं ते ॻाल्हाइण जे लाइ मां त ईअं चवंदुमि मूं वटि उन में रियासत बि न पिए चाहे त उनजी वरसी थिए, पर उन रियासत सां गॾु कुझु अहिड़ा लीडर बि हुया जेके न पिया चाहिनि त शहीद मुनीर शाहणी जी वरसी थिए, पर अॼु तारीख़ गवाह आहे जिन हिन वरसी मुखालफ़त कई उहे सॼी सिंध में ख़्वार ज़लील ऐं जेको आहे सो उन्हनि ते तारीख़ जेको आहे सो इहा मड़े छॾी आहे मलामत। ऐं शहीद मुनीर शाहणी जी वरसी हिकु न पर अॼु चौथी वरसी आहे उहा थी रही आहे। इहो जेको आहे सो शहीद मुनीर शाहणी मां ईअं चवंदुमि त जेको आहे सो असांखां रूहानी तौरु अलॻि थी वियो आहे, असांखां विछड़ियो आहे, पर ईअं सम्झो विसरियो न आहे। अहिड़ी शख़्सियतनि खे असां कॾहिं बि नथा विसारे सघूं। जिन शहीदनि खे विसारियो उहे क़ौमूं कॾहिं बि जेको आहे सो साबित न रहंदियूं। इहा ई गुज़ारिश कंदुमि पंहिंजे जेको आहे मर्कज़ी अॻवाननि खे त शहीद मुनीर शाहणी जेको हिन रियासत जे आॾो जेको आहे सो कॾहिं बि विकियो न ई झुकियो, अहिड़े बहादुरनि जा जेको आहे सो पलांद थियनि ऐं असांखे पंहिंजी क़यादत यकीन आहे। अॻ में इहो चयो वेंदो हुयो त भाउ जेको आहे सो असां पलांद जेको आहे सिंध जी आज़ादी जे जेको आहे सो नाले में वठंदासीं, पर असांजी क़यादत ते असां जेका मौजूदा क़यादत आहे उन ते पूरो यकीन आहे, एतमाद आहे। हुननि जेको अमल कयो आहे असां जेको आहे सो उन्हनि सां बाक़ाइदे इहो जेको आहे सो सुरखरू आहियूं ऐं असां अॼु बि जेको आहे सो इहो वाज़ह तौरु जीअं सिंध क़ौमी महाज़ आरिसर साहिब जी क़यादत में ऐं असांखे इहो यकीन आहे असांजी ॿी का बि ख़्वाहिश न आहे। असांजी मेन मक़सदु सिंधु देश जी आज़ादी आहे, उहो असांजो ईमान आहे। असांखे इहे सभु पंहिंजे रहबर ते मुकमल एतमाद हुयो ऐं अॼु बि आहे। ऐं असांखे आरिसर साहिब जी क़यादत ते शफ़ी बुर्फ जी क़यादत ते फ़ख़ुरु आहे। असीं इहो सम्झूं था त सिंधु देश आज़ादु थींदो ऐं आज़ादु जेको आहे सो हिन पाकिस्तान जी सूरत हाल मुकमल तव्हांजे आॾो आहे। पाकिस्तान टुटण वारो आहे, सिर्फ़ु असांखे जेको आहे सो पाण में ॿधी ऐं जेको आहे एको पैदा करणु खपे, छो जो बलोचिस्तान जल्दी जेको आहे मां तव्हांखे ॿुधायां आज़ादु थियण वारो आहे ऐं अहिड़ी सूरत थी वई आहे उन में असांखे छा करणु खपे उहो तव्हांजे आॾो आहे। मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां, कराची वारो जेको असांजो जलसो हुयो उन जेको आहे असांजे दुश्मननि जूं अखियूं खोले छॾियूं। उन में जेका क़यादत वेठी हुई उहा मुकमल सिंध जे जेको आहे हिलाली पुटनि जी क़यादत हुई ऐं उन में जिन शरपसंद आहिनि उन जलसे खे फिटाइणु चाहियो। उन्हनि खे ख़बर पई त जेको आहे केरु ही सिंध जा सॼण आहिनि, उन्हनि खे ख़बर आहे त उहे एजेंसियुनि जा दलाल पूरी सिंध में जेको आहे हिन वक़्तु ज़लील ख़्वार थियनि था, पर जेको सिंध जी जेको आहे मुकमल सॼण ऐं जेको आहे हिमायत करे थो उनखे सिंधी माण्हू जेको आहे हिन सुञाणे विया आहिनि त केरु सिंध जो सॼण आहे, केरु सिंध जो दुश्मन आहे। जंहिं बि सिंध सां गद्दारी कई आहे उनखे लानत जा जेको आहे तोक पइजी चुका आहिनि, जिन जा असां कॾहिं हथ चुमंदासीं अॼु उन्हनि जे ख़िलाफ़ सरेआम असीं ॻाल्हायूं था, उन्हनि ते लानतूं हणूं था, चऊं था त तव्हां सिंध जा गद्दार आहियो। सिंध सां जंहिं गद्दारी कई उन पंहिंजी धरती सां गद्दारी कई, उन पंहिंजी माउ सां गद्दारी कई। अहिड़नि ते जेको आहे सो तारीख़ उन्हनि खे जेको आहे सो तव्हांजे आॾो आहे त जेके पाण खे के चीख वेरिया सरींदा हुया, के पाण खे खान सरींदा, के पाण खे शान छॾींदा, उन्हनि जो अॼु छा रहियो आहे? उन्हनि जे लाइ जेको आहे तव्हांखे ॾिसो त सिंध में उन्हनि जे लाइ का अहमियत न रही आहे। जेकर अहमियत रही आहे त शफ़ी बुर्फ जी रही आहे, आरिसर साहिब जी रही आहे, सिराई कुर्बान ख्वाड़ जी रही आहे। इन जे करे मां तव्हांखे ॿुधायां हक़ीक़त हक़ीक़त हूंदी आहे, उनखे चाहे केॾो बि माण्हू लिकाए उहा लिकण जहिड़ी न आहे। असांखे जेको आहे पंहिंजी यकीन आहे हिन क़यादत ते ऐं इनशा पाकिस्तान जेको आहे सो हाणे टुटण वारो आहे, उनखे का बि दुनिया जी ताक़त नथी बचाए सघे। तव्हां सिर्फ़ु पाण में मुतहद थियो ऐं हिन वक़्तु जेको आहे सो असांजी संजीदा क़यादत बाक़ाइदे सिंध जे मसइलनि ते जेको आहे सो बाक़ाइदे स्टैंड वरितो आहे